जय जोहार संगवारी हो, आज के ठार बकचोदी म स्वागत हे आप मन के। आज हमन फिर इंस्टाग्राम के ऐसे ऐसे रील मन ला रोस्ट करने वाला हन, जे रील मन म जे हिसाब से गाना चलत हे, वो हिसाब से ना ओमन के लुक हवय, ना ही ओमन ला रील बना के कोई सुख मिलत हे। अब तुच मन सोचा, भई राम, सुख मिलत नहीं है त रील काबर बनात हे? जाहिर सी बात है, तलब, जैसे दारू के तलब रहिथे, वैसे ही एमन ला रील बनाए के तलब हवय। अब दारू के नशा ह ज्यादा हो जाथे त नींबू चटवाथे। बिल्कुल उसने ढंग के भई राम, आज हमन एमन ला रोस्ट ऐसे ढंग के करबो ना, ताकि एमन भात घलो खावय ना, त मुर्रा लाडू खात हन कस लागय। मैं जब एमन के इंस्टाग्राम ले रील ला डाउनलोड करत रहें, तब के मैं सोच डारे हूँ कि सबसे पहली मुर्रा लाडू मैं ए टूरी ला खवाहाँ। आज मैं पहली बार देखत हूँ कि धरती म घलो भैंसिन ह ब्रेक डांस कर डारथे, उहू म आयचर ट्रैक्टर कस। एकर डांस ला देख के मोला ऐसे लागत हे कि बॉलीवुड के डांसिंग क्वीन नोरा फतेही घलो फेल हो जाही। का तुमन ला लागत नहीं यार? तारीफ तो करेच बर लागही यार, डांस के स्टेप घलो असना ढंग के निकलत हवय, पता नहीं कौन सा कांदा ला खा के एमन रील बनात हे। चड्ढा, समझाओ इसे। लेकिन हमन ला का हे? खान देवा कांदा, हमर का जात हे। खैर तुमन बतावा, उम्र हो गे हे त शादी कर डारा, जवानी ढलत जात हे। नहीं यार, ए रील ला देख के तुमन ला का समझ आइसे? मोला तो खाली एक ठा बात समझ आइसे, डिम्पल के बेटी ट्विंकल तो मोला समझ आ गे, बाकी गांव के सीधी सादी सिंपल नहीं समझ आत हे। नहीं, शायद मोरे आँखी ला गर्जना मार दे, रुका। नहीं, ये कौन सा गांव के सीधी सादी सिंपल टूरी है, यहाँ तक कि डिम्पल के बेटी ट्विंकल है, जे अपन टांग म मच्छरदानी लगा है। नहीं यार, तुच मन बतावा, ये रेलवे स्टेशन म जाके का खोपसी फंसोथे वो मच्छरदानी म? अगर ऐसे रील बनाए के जलवा बार बार रेलवे स्टेशन म होत रही ना, त आदमी मन हलवा खा के मर जाही। देखा, अब गांव के सीधी सादी सिंपल टूरी तो अब हमन ला समझ आ गिस हे मच्छरदानी वाला। अब हमन टूरा ला भी देखथन कि टूरा के का कहना हे। अरे टूरा, गांव के सीधी सादी सिंपल टूरी बा, चांद के दुनिया म जाके सितारा टोर के लाने वाला टूरा, कम से कम ओला तैं जींस दे दे रथे, ओ बिचारी ला जाली पहिने के नौबत तो नहीं आतिस ना। फिर ओकर बाद तैं रील बनात रथे, एकदम प्यार प्यार से कहत रथे। मोला जींस वाली हवय रे पसंद टूरी। देखा यार, ए गाना मन असना ढंग ढंग के टूरा मन जात हे टूरी मन करा रील बनाए बा, अउ कथे कि मोला जींस वाली हवय रे पसंद टूरी। अउ टूरी के चाल ला देख के बवाल तो हो जात हे, मतलब व्यूज आ जात हे, जैसे कि एला देखा। मोला जींस वाली हवय रे पसंद टूरी, जेहा बिंदिया वाली नहीं कहय दे दे चूड़ी। अरे बिंदिया चूड़ी ला छोड़ो, मेला चुपचाप भाग जानी तो जिंदगी बदगुनिया हो जाही। रानी ए रानी, राजा नी बन पास त यहाँ बेच के खा दिही। करिया करिया अंगूर ला ढके बा घलो पैसा नी बाची। मैं गोलवा गोलवा गाल वाली, घुंघरालू बाल वाली। असन चाल वाली, उम्र 16 साल वाली। ए गोलवा गोलवा गाल वाली भौजी ला देख के तुमन ला लागत हे कि ये 16 साल वाली होही, दू ठा लइका के महतारी होही, मतलब दू ठा, चार ठा कदार रहे। भौजी के नाम हे सुनीता साहू। इंस्टाग्राम म भौजी के फॉलोअर हवय 1,16,000। एला देख के मोला लागिस सारा हमर छत्तीसगढ़ म घलो भौजी के डिमांड भारी हे रे बाबू। 1,16,000 आदमी मन भौजी के रील ला देखे बर आथे, यानी कि भौजी ला देखे बर आथे। नहीं, का जलवा हे भौजी के, आज उहू ला देख लेथन। आज संक्रांत के रील बनात हस भौजी, धन इसने ढंग के लग गे हस। खाना पीना बने चाहे मत बने, रील बनना चाहिए। ऐसे ऐसे रील ला देख के मैं सही बतात हूँ, शादी के ऊपर विश्वास उठ जाथे। साला डौकी आ जाही त डौकियो रील बनाही त हमर रोस्ट करे के का फायदा? हमर छत्तीसगढ़ म ऐसे कई झन मई लोग मन मिल जाथे, यानी भौजी मन मिल जाथे, जेमन कई प्रकार के ड्रेस ल पहिर के वीडियो बना लेथे खतरनाक खतरनाक गाना म, जैसे कि ए भौजी हर हावय, उसने ढंग के ए भौजी हर हावय। तब हुथियार राख ले भौजी, गांव म तो कई झन टूरा मन आवारा कुकुर बरोबर एती ओती घूमत हे, कुछु काम नइ हे ओमन करा। नइच मिलही त हमन ला बताहा, कोन कोन जइहा भाई, कमेंट म बता दिहा। रही रही के खुजवावत। रही रही के देखा तो खुलही कब झरोखा। एक झलक पाथों कब मौका, नहीं तो ला। नहीं, अइसे सीन रही त फिर हर कोई खोजही ना मौका, जगह जगह मा, जगह जगह मा। देखा, अब एला हमन ज्यादा कुछ नइ कहन, बाकी पानी वानी गिर दिही ना तुमन कती, त गरमे गरम बरा खा अउ रील बनाए के सिलसिला तोर तगड़ा हे, थोड़ा अउ जमा, ताकि पब्लिको ल देखे म मजा आवय। जो तैं कैमरा ला नीचे करत हस ना, ओला पूरा नीचे कर देथे ना, त बम ब्लास्ट हो जाथे। का कहे, का कहे, सुने रानी रे, का कहे, का कहे, सुने रानी। का कहे, मैंने तो सुने राजा। एकर रील ला मैं जब भी देखथों ना साला, मैं सोच म पड़ जाथों भैया हा। हमें छपरी। कुदरती के देन हे एकर करिया होंठ हा, या फिर ए जानबूझ के लिपस्टिक लगाए रथे, या फिर फिल्टर के कमाल हे। हमें छपरी। अगर फिल्टर म चमकत होही ना, त एकर रील ला देख के साफ साफ कहिथों, मोर माथा मुड़ी धमकत रहिथे। का कहे, का तैं हा सुने रानी रे। सुनाई दे रहा है, बहरा नहीं हूँ मैं। का? नहीं, अच्छा, दिल म बसाबे त उड़की बर छेदा म का आदमी देखत रही। मया के मजा तो अभी ले चखा दे हस, नहीं ये लिपस्टिक कती लगे हे नोनी। एकर हरकत ह तो आंय बांय रहिथे, कभू ओती लगा देथे त कभू एती लगा दे, नहीं करना का चाहत हस तैं हा? त बस यार, आज के लिए बस अतना ही, वीडियो खतम। अगर वीडियो अच्छा लगिस त वीडियो ला तुमन लाइक मारा, चैनल में अगर नया हवा त चैनल सब्सक्राइब करा। अगला वीडियो बहुत मजेदार आही, त मिलथन अगले वीडियो में, धन्यवाद।